अगर आप चाहते हैं शिवांगी फिल्म्स का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। काहे लगी मन बहकाव हखी गे, काहे लगी मन बहकाव हखी गे। कौची मिला हौ कि हमरा तरसाव हखी गे, कौची मिला हौ कि हमरा तरसाव हखी गे। सबके नेमान करवाव हखी गे, सबके नेमान करवाव हखी गे। कौची मिला हौ कि हमरा तरसाव हखी गे, कौची मिला हौ कि हमरा तरसाव हखी गे। एक बेर देना उठल लिया अपन चाटे गे, सबके बातो हखी हमरा काहे डाटे गे। एक बेर देना उठल लिया अपन चाटे गे, सबके बातो हखी हमरा काहे डाटे गे। मुहवा से लार टपकावो हखी गे, मुहवा से लार टपकावो हखी गे। कौची मिला हौ कि हमरा तरसाव हखी गे, कौची मिला हौ कि हमरा तरसाव हखी गे। ऐसे न चलावे छौड़ी दिल पर हमर तिरिया, हमारा भतार तू बना लेगे कजलिया। ऐसे न चलावे छौड़ी दिल पर हमर तिरिया, हमारा भतार तू बना लेगे कजलिया। राइटर अंजेश के भगावो हखी गे, उचित लाल यादव के भगावो हखी गे। कौची मिला हौ कि हमरा तरसाव हखी गे, कौची मिला हौ कि हमरा तरसाव हखी गे। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।